9 मई। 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 हाँ संगवारी हो, हमर पावन ग्राम डोकला चारामा में दिनांक 9 मई 2026 दिन शनिवार के छत्तीसगढ़ के फेमस जस झांकी कार्यक्रम श्री दाई के दुलरवा नवरत्न जस झांकी परिवार ग्राम पटपर डोंगरगढ़ के आयोजन हे, जेन में आप सब सहपरिवार ये कार्यक्रम के आनंद ले बर बढ़ चढ़ के ये कार्यक्रम में सहभागी बनो और हमर कार्यक्रम ला सफल बनाओ। छत्तीसगढ़ के बहुत ही सुंदर मंडली पटपर के जस झांकी मंडली हे, जेकर आयोजन कांकेर जिला में चारामा अंचल में पहली बार होवत हे। तो आप सबके हार्दिक स्वागत हे, अभिनंदन हे। आप सब हमर कार्यक्रम ला सफल बनाए बर हमर पावन ग्राम डोकला में सादर आमंत्रित हो। जय माता दी, जय माँ काली, जय श्री राम।